है जी घास सोहे के बाद हई केरवाई बिगड़ता आए हनी क तनिको समझ में नहीं आवत का करे के चाहिए। अगले नाइल हनी क खाई को दाना को हनी के चिंता नहीं खे कि खाई बुढ़ावा कि ना खाई। बैठ के घर में बैठल बैठल एहनी के आदत पर बा गल सटका बजावत ही से बताव अबे ना आई देख एहनी क तनिको समझ में नहीं खे आवत। एहनी के कितना दिन हम खियाई बैठा के हैं सोहत सोहत है बिगड़ा ताकुल नेनुआ लौका सतपिया खरोई तनिको बुझाते नहीं खे हैं। अब ले खैको तो कम से कम लिया वेला बासी में 1 बज गई तड़पड़ातनी हैं एहनी के बुझाते नहीं खे। बाबूजी ई का करतनी अब तलू अभी खानी बाबूजी बाबा जी को है कबे के गाँव में कहाँ खोज गनी हो आहे में घास सोहतनी देखू ना कि खुरपी मंगुई तो हरे से कि द खुरपी हम चलतनी तो हमारे ले कनी हां जातनी सोहे के बा तो हम जाके ओ खेत पर जो हतर नहीं खोजे बनी चली खाना लेके आइल बनी खा ली खाना लेके आइल बनी बतावा ई खाए के टाइम हो रवा के जोबे कहबे के नहीं यही तरह बोल हम तबुर बना देखनी हां हम का देखतनी हम तो अपना सुर में बनी निकली का सोहतनी घास चली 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 खाना खा ली चली खिसियाई ना चल खा के घर में तो हम लोग एकदम से न मन बिगड़ा हो गइल बोल जा खात खात आ देखी चली लेके आइल बनी काजी के बरबरातनी बरबरातनी हम तो हम लोग के खिसियात लेखन के कहले खिसियात वो हनी के का ले बलू ससुरन का उनके तनको खियाल बा कि बुढ़ावा खाई कि ना खाई तोहरो खियाल लेके दूसरा घर के बानी जे तो खूब बोलत नहीं जा पहले में ओकरा के नहीं के बोले के तो हरा तो चाही ना हनी के भेजे के रउआ हमरा कहाला में बानी है जी मर मर खियावत नहीं तो हम लोग के कुल कोड़ खान के आ बाटे देवन साग सब्जी गेहूं आ चाउर ध देल बनी घर में खूब खा जा बाटे तो स्थिर रह जा है कैसे कुल होला हम कुछ नहीं चल है टाइम हो चलो पानी ले बलू हां ले चलो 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 आओ तनी ले पानी जना तक हमरा के घरा में रानी बना कर जितना खाता नहीं कि उतना कर ले बेसी त खटत नहीं का खटतलू का खटतलू है तो खटलो बे हाथ ना घास लागल बैठे ना बस हैं ई नहीं के बुझा कि सोहाई कि ना सोहाई जनता ही नहीं की हैं लेकिन खाना वाला चल दे जा जे भी तो भोजन से भेंट ना हुई तो हम लोग को तो हम लोग के भोजन से भेंट ना होके दे चली ना तो ने कुकुरा बाटे गिराव राती खाना बा चलो चलो आओ तनी चलो पानी ले आओ कल पर ले कल पर ले बोतल में भर के लेके आइल बानी बोतल में आइल बा हां चल चलो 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 और सब अपने है ना हां है कुल हमने के ना हां और लिबी रही है हां लिब रहियो ही आ भिंडिया हाथे हाथे फरेले हाथे हाथे रुपया नहीं है बताओ ये लोग तनिको ज्ञान ख्याल नहीं खे कि बुढ़ावा खाई